प्रणाम शिमेश किचन को मु आपण को स्वागत करुछि। आज मु आपण को लाउ और माछर गोटे नुआ डिश बनै के देखैबी। ए डिश आपण स्नैक्स रे खाई परिवे बा ग्रेवी बनै के मेन डिश रे खाई परिवे। जो माने वेजिटेरियन अछंती से माने माछ जगह रे बुट डाली यूज करि परिवे आउ सेम प्रोसेस रे प्रस्तुत करिवे। चलंतु एबे हमें लाउ माछ पकोड़ा झोल प्रस्तुत करिवा। प्रथमे एमती मोटा मोटा काटिगिरी एमती मझिरे टिके फाळ करिगिरी एमती याकू वर्तमान हमें स्टीम करिवा। एमती पानी फुटिला परे हमें एथिरे टिके लूण पकेइबा आउ सब लाउ को ढाली के एबे हमें सिझेइबा। आउ 10 मिनिट्स पाई याकू स्टीम होगा पाई छाड़ देबा। ओ हे आसलानी एबे हमें पानी बाहर कर दबा, बेसी सिझेइबानी। एबे मु एठी रोही माछ 4 पीस नेइची, आपण चाहिले चिंगुडी माछ भी नै परिबे। आउ मु एबे माछरे हळदी लूण गोळेई की भाजीबी। मु एठी 4 स्पून रो तेल नेइची। तेल हमर वर्तमान गरम हे आसलानी। माछ भल भाव लाली होगा पर्यंत भाजिबा। माछ एमती लाल करी भाजिबे और माछर कंटा बाहर करदेबे। आउ आलू पियाज कंचा लंका रसुण धनिया पत्र देकी आमे गोटे मिक्स वर्तमान प्रस्तुत करिया। आमे माछ आउ आलू को चकटिबा। एथरे मु कटा कंचा लंका कटा रसुण आउ किछि कटा पियाज वर्तमान आमे चकटिबा। लूण किछि नैछि मत्रे भल भाव चकटिबा परे आमे एथरे किछि धनिया पत्र चकटिबा आउ किछि सिजा आलू मु एठी रखिछि ताकू वर्तमान एठी पकेकी देखते एमती मिश्रण के आप प्रस्तुत करेंगे। मो लाउ को एमती सिझे की रखी एबे या भितर हमें मसला भर्ती करिया। देखते एमती आपण मसला पूरा पूरे की आपण या को कोटिंग देगिरी एबे छानिबा। मु एठी माछ पूरा देकी करिछि, आपण चाहिले बुट डाली यूज कर परिबे। डाली को आपण 2 ରୁ 3 घंटा पानी रे भिजै की रखिबे एवं बुट डाली को ग्राइंड कर देबे। आउ पियाज रसुण कंचा लंका धनिया पत्र देकी एमती चकटी की एमती लाउ मझिरे पूरा देकी प्रस्तुत करिवे। एबे या को मु छाणीबी। मो पकोड़ा प्रस्तुत करिया पई 1 कप रो बेसन नेठी नेछि, हाफ कप रो मैदा नेछि, आउ किछि लूण एठी टिके मुटिके हळदी नेछि आ किछि लंका गुंड बे आटे भल के प्रस्तुत करिया। आ गोटे गोटे पकोड़ा छानिया। एहा को स्नैक्स आकार रे खाई परिबे। मु आज एहा को झोल करिके देखैबी। स्नैक्स रे आपण टमाटो सॉस लगे की खाई परिबे। जदि आपन को लाउ सहित सेमती बनैबा को असुविधा लागिवो ताहले आपण एमती लाउ को छोट छोट पीस करिकरी पकोड़ा मध्ये एमती बनै परिबे। एबे लाउ पकोड़ा रो झोल प्रस्तुत करिबा पई किछि कटा पियाज 2 कोलार रसुण किछि कटा अदा आ टिके जीरा नेछि। आ लाउ तरकारी जेहेतु सेथि पई मु टिके धनिया नेछि आउ हळदी गुंड लंका गुंड किछि धनिया पत्र आ सोरिष तेल आ स्वाद अनुसार लूण। मु एटारे
रसुण अदा जीरा आउ धनियार गोटे पेस्ट प्रस्तुत करी। बर्तमान मु झोल प्रस्तुत करी आउ 5-6 टीस्पून तेल नेबी। तेजपत्र आउ अलैच पकेली तापरे आमे पियाज पकेवा। आउ किसी लुण पियाज को भल भाव में भाजवा। बर्तमान आमर बर्तमान पियाज हो आसलानी। एबे आमे पेस्ट पकेबा अदा रसुण मु अदा रसुण और जीरा धनिया पेस्ट बनई। आपण पाखे जदि धनिया गुंड थी आ जीरा गुंड थी आप यूज करें। मुझे बटा यूज कली। मुझे अल्प टमाटो देती। एथिरे हल्का टिके पानी नेबा मसला को भल भाव गोलेगा। आ मसला हवा पर्यंत टिके वेट करिया। बर्तमान आमर मसला हो आसलानी। एबे मु आलू को टिके भाजी के रखी ताको पकेइबे। आलू को टिके हल्का भाजी की रखी थे गुले। आमर बर्तमान आलू पूरा हो आसलानी। एबे मु टिके उषुम पानी करके रखी थी ताकू एबे ढालुछि। उषुम पानी देले तरकारीटा शीघ्र फुटी आसीबो और कलर भल रहिबो। माने पकोड़ी गुड़ाक एथिरे पकेबे। बर्तमान आम टे गरम मसला पकेगा। आउ किछि धनिया पत्र। देखंतु हमर माछ लाउ पकोड़ी प्रस्तुत हो जाइछि। आउ पकोड़ी रो मु झोल प्रस्तुत करछि एठी। आपण भी एमती बनातु आउ समस्त को खाइबा को दिंतु। जदि आपन को भल लागिला मते लाइक शेयर आउ मो चैनल को सब्सक्राइब करंतु। थैंक यू।